ٿڃ کڻي آيو، چي ڏس، جنهن ۾ ٿڃ وڌيڪ آ نه، اها پٽ جي ماء ٿي، جنهن ۾ ٿڃ ٿوري آ، ڌيء جي ماء ٿي. علي، اهو فيصلو عقل مان ڪيو اٿئي يا قرآن مان؟ مولا فرمايو، علي ڪڏهن قرآن کان ٻاهر ويندو ئي ناهي. نه نه، مزو نه ٿا ڪيو. زور سان مولا علي جا مريد ٻئي هٿ بلند ڪري. نعره تڪبير شان مصطفيٰ شان صحابه شان آل بيت نعره تڪبير. علي قرآن مان فيصلو ها ڪهڙي آيت مان ٻڌ مجا مولا ڇا جو چي قرآن جي هي آيت قرآن ٿو چئي للذڪر مثل حظ الانثيين قرآن ٿو چئي پٽ جا ٻه حصا ڌيء جو هڪ حصو هوڏي ٿڃ وڌيڪ آ يا پٽ جي ماء هيڏي ٿڃ ٿوري ڌيء جي ماء علي جو فيصلو نه ٿي محمد جي قرآن جو فيصلو. حضرت علي ڳالهه ٻڌڻ سان معاملي جي تهه تائين پهچندو. ڳالهه ٻڌڻ اها وري وچ ۾ الڳ ڳالهه ٿو ڏسان. جمعي جي نماز پڙهي حضرت علي سائين حضرت عمر سائين ٻئي ڄڻا ڪچهري پيا ڪن. هڪڙي مائي آئي حضرت عمر کي دانهن ڏيڻ. دانهن مائيء ڇا چيو؟ عمر منهنجي ٻڌ. چيائين ٻڌاء. چيائين منهنجو مڙس ڏينهن جو روزو رکندو ٿي رات جو مسيت ۾ سمهندو ٿي. مسيت ٿو چوان دانهن واري ٻولي مسيت مسجد نه مسيت. مائي دانهن ڏئي وئي هلي. حضرت علي حضرت عمر سائين کي ڪلهي تي هٿ هڻي چيو عمر! چيائين جي. چيائين مائيء جي ڳالهه ٻڌئي؟ چيائين ها ٻڌم. سمجهئي؟ چيائين ها سمجهيم. ڇا ٿيو؟ چيائين زال مڙس جي تعريف ڪري وئي آ. چيائين تعريف ڪونه ڪري وئي آ، ايف آر ڪٽائي وئي آ. زال کي لاچار پيو آ مڙس جي تعريف ڪري. زال ڪڏهن به مڙس جي تعريف نه ڪندو. زال مڙس مان ڪم ڪڍندي اٿو ٻن طريقن سان ڏس مون کي ڪيڏو تجربو آ. الله يا ته روئندي زال روئي نه ٽڪي جا پريشان نه ٿيندا ڪيو. الله اهو اوچتو رانڀٽ وجهنديون. مين تيري گهر چ سک ڪونهي ڏٺا. زال رني مڙس کي جنوريء ۾ پگهر. هل ته به. يا زال ڪم ڪڍندي ته مهڻو ڏي، مهڻو ڏي. توکان ته جمعو ڀلو آ. 60,000 دا هندورا ڳڌائي تيڏي گهر چ ته کٽي ڪو. ڍڪي مينهن ڪپائي وڃي پني مان هندورو وتئين، ٻئي ڏينهن سليماني چانهه پاپن سان ويٺو کائي. لڳ زال جي حضرت علي جو عمر زال کي ڪهڙو لاچار پيو آ جو هت جي مڙس جي تعريف ڪري. حضرت علي ڇا جو تعريف ڪونه ڪري وئي ٿي، ايف آر ڪٽائي وئي ٿي. حضرت عمر چيو علي اهو وري ڪيئن؟ چي هوء پئي چئي ته ڏينهن جو روزو ٿو رکي، رات جو مسجد ۾ ٿو سمهي. حضرت علي چيو چوڻ جو مطلب هو ته ڏينهن جو روزو رات جو مسيت پوء مان ڪاڏي وڃان؟ ٻڌو صوفي نفلن سان ڪم نه ٿيندو. زال پئي رانپٽ ڪري هي اشراق. ها جلاب وتا اٿئي ته باٿ روم ۾ ويهڻو پوندو. زبردست ڇا ته خلق آئي آ خدا جو قسم اڄ پيارن ٿڪ ئي لاهي ڇڏي. مان پيارن جي تڏي کي مان ڏيان ڀٽائي ٿو چئي تڏي ئي وڃجي تن جي جيڪي کلي کيڪاري. اسان کي جيڪي استاد هارون هوڏي مال کارايا آهن نه ٻاڪرو آ ڪسٽر آ انب اٿو شگر ڪجهه ڪونهي هوڏانهن متان سڀ اچي سيٽجي ويهي. ڇا ته خلق آهي. اوڏانهن سر منهنجو کير آ اهو پيئڻ ويندس ڪير به نه اچي. ڇا ته ملي جي مارڪيٽ آ. هل زردارين مون کي هاڻي گهرايو مارچ ۾ ٽن شادين ۾ دهل بند شادي ۾ مولوي اسدالله جو جلسو شروع. तब्दीली इहा थी इमरान खदड़ा 35 वारी खंड 130 में तब्दीली आई। नया पाकिस्तान नया करे करे पुराणे जा बि टायर कढी छॾ। नथो खपे पिणहे वारो नओं असांखे। असांखे उहो पाकिस्तान खपे जंहिंमें महांगाई न हुजे। असांखे उहो पाकिस्तान खपे जंहिंमें मोहम्मद जो कलमो हुजे। ऐं अॻे असांखे नारो कहिड़ो ॾिनऊं? पाकिस्तान का मतलब क्या? ला इलाहा इल्लल्लाह। ऐं हाणे पाकिस्तान का मतलब क्या? अपना छोड़ के पराया खा। खबरदार। पोइ मां 35 मिंट थकी रखी शादीअ में। ज़रदारनि जी शादी कंहिंजी? ज़रदारी। ज़र माना माल, दार माना घर, जंहिंजो घर पैसनि सां भरियल। पोइ मां 35 मिंट तक़रीर कई, 2.5 कलाक सेल्फिन में लॻा। जेको छोकिरो अचे जूते जेॾी मोबाइल टिचिक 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 टिचिक। अलाह सेल्फिन मूंखे एॾो ख़्वार कयो। अॼु मां बाथरूम में अंदरां दर न ॾियां न, इहे ओॾे बि भॻाए। अॻां बि 2-3 आया पिया न, फज़ुला मोटायो। बाबा छॾियो साईं जी पचाए। अल्लाह हज़रत अली जो उमर माई दाह ॾियण आई आहे। चए थी ॾींहं जो रोज़ो थो रखे, राति चवे थी ॾींहं जो रोज़ो, राति जो मस्जिद, पोइ मां काॾे वञा? हज़रत उमर जो अली वाह जो तो ॻाल्हि सम्झी यार, मुंहिंजो अकुल ॾियनि। हज़रत अली जो उमर हाणे न हमराह खे घुराए त फ़ैसिलो मां कयां। चए भले कर, पर कर उमर जे अॻियां ॾिसूं त अली तूं कीअं थो करें। मज़ो न था कयो। मौला अलीअ जा मुरीद ॾाढियां चओ ज़ोर सां ॿई हथ बुलंद करियो, चओ ॿई हथ। फ़ैसिलो ॿुधायो। हमरा आयो हज़रत अलीअ जो शादियूं घणियूं अथई? चई हिकु। हाणे फ़ैसिलो ॿुधायो। चई साईं इस्लाम में मर्द खे 4 शादियुनि जी इजाज़त आहे। हिन ॾे हिकु आहे, जे 4 हुजनि हा न माईअ जो वारो अचे चौथी राति, 3 रातियूं ॿियनि मां, पर शादी आहे हिकु। हिनखे चयो 3 रातियूं भले मस्जिद में सुम्हे, हिकिड़ी राति हिन फ़क़ीराणीअ जो हक़। चओ अली अली आहे, चओ अली अली आहे। कतबल हसन वल हुसैन फी लौह, इमाम हसन हुसैन पटियूं लिखी खणी आया। नाना फ़ैसिलो कर अखर कंहिंजा भला। चए मां कीअं कयां? फ़ैसिलो कंदो हैदर करार। ॿई आया, नाना फ़ैसिलो कर अखर कंहिंजा भला। सोणे अली चए मां कीअं कयां? हसन हुसैन जो फ़ैसिलो कंदी खातून जन्नत। अल्लाह आया, अम्मा फ़ैसिलो कर। चए मां कीअं कयां? हसन हुसैन जो फ़ैसिलो कंदो अर्श वारो अल्लाह। मां फ़ैसिले जी सूरत थी ॿुधायां। अम्मा ॿुधा। चए तव्हां पटियूं रखियो, मां 7 मोती खणी थी अचां, फेराए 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 छॾियां। जंहिं 4 पन जा भला, जंहिंजे ते 3 पन जा कुझु घटि, छो त 7 मां ईअं थींदो। फेराए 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 ईअं जो हथु कढियईं, 3 हिकिड़ीअ ते, 3 ॿीअ ते, हिकिड़ो हवा में टंगजी बीह रहियो। रब फ़रिश्ते खे मोकिलियो, चए वञ 7 मोतीअ खे ॿ टुकर कर, हिकिड़े खे हसन जे पटीअ ते छॾ, ॿिए खे हुसैन जे पटीअ ते छॾ। हाणे मूंखे साबिक़ FIA जे डायरेक्टर घुरायो, जंहिंजो इमरान सां जहिड़ो पियो हले, बशीर साहब। मूंखे चयईं करबला ॿुधा। मुंहिंजो करबला मां 2 सबक़ वॾा मिलिया। ॿ ॿ ॿ। पहिरियों सबक़ सैयदन सजदो न छॾियो, ॿियो सबक़ बीबिन पर्दो न छॾियो। ख़ुदा जो कसम मूंखे निरड़ ते चुमी ॾेई पुठी ठपे। चए मौलाना तो जहिड़ी करबला अॼु ताईं मूंखे कंहिं न ॿुधाई। करबला में अली असगर कुर्बान, अली अकबर कुर्बान, घोट कासिम कुर्बान, अब्बास जा बाज़ू कटजी विया, 72 साथी कुठा पिया। चए थो शिमला माखे बच्चा प्यारा न आहिनि, हुसैन खे रब जी नमाज़ प्यारी आहे। क्या जलवा करबला में दिखा जा हुसैन ने, सजदे में जाके सिर कटाया हुसैन। नेज़े पे सर था। असां मौलवी बि क़ुरान पढ़ंदा, एको साउंड करायो, शामियाना हणायो, देखियो न केॾो वॾो इंतज़ाम कयो आहे उस्ताद हारू। पर मुंहिंजे मौला अलीअ जे बचड़नि करबला में कीअं क़ुरान पढ़ियो, नेज़े पे सर था। ज़ुबां पर थी आयतें कुरान इस तरह सुनाया हुसैन ने। नाने के दीन पर हर चीज वारी दी, कुछ भी न अपने पास बचाया हुसैन ने। खुद को तो एक बूंद पानी न मिल सका, करबला को खून पिलाया हुसैन। नमाज नमाज करबला में पानी बंदा नमाज, खीमन के पायों नमाज, बच्चों को उठा पिया नमाज। खोड़ जट पैदा थियनि से नमाज थी रही आहे, ॾाढी पटकी थी रही आहे। नियत साफ़ हुजे, छा था चवनि? नियत तुंहिंजी नियत साफ़ आहे न? नियत साफ़ आहे, माल तरीअ ते हुजे बसि। हुज़ूर तो फरमाए मन अकामहा फ़क़द अकाम दीन, जंहिं नमाज़ क़ाइम कई उन मोहम्मद जो सॼो दीन क़ाइम कयो। हाणे त वरी सिंध में हिकिड़ो अहिड़ो बेईमान पैदा थियो, ॾमर ज़लील। केरु? ॾमर अमर ज़लील न आहे, ॾमर ज़लील आहे। इहो रब ते थो भौंके। अलाह साईं खे थो चए तूं लौमड़ी आहे, चओ लानत अथई। चओ चओ सभई सभई चओ लानत अथई। चओ नारे तकबीर अमर ज़लील कुत्ते ते, अमर ज़लील ते, अमर ज़लील ते, नारे तकबीर। असांजे सचे रब खे तो कुत्तो ॻाल्हाए। कामरेड था चवनि हीरो आहे, ख़ुदा जो कसम आहे इन खां पने जो कुत्तो। कुत्ते पंहिंजे मालिक खे सुञातो, हिन कुत्ते पंहिंजे रब खे न सुञातो। चए थो मां अलाह खां सुवाल कया, पोइ अलाह मिरूअ वांगुरु हेॾे होॾे पियो। चओ लानत अथई। चओसि चओसि चओ चओ कुत्ता तो ते लानत आहे। चओसि चओ त सभु चओ तुंहिंजे ज़बान ते लानत आहे, तुंहिंजे नस्ल ते लानत आहे, तुंहिंजे ज़िंदगीअ ते लानत आहे, तुंहिंजे ख़ानदान ते लानत। अहिड़े कुत्ते जो सबक़ प्राइमरी दर्जे जे निसाब में ॿुॾी मर मुराद अली साहब। तोखे सबक़ शामिल करणा आहिनि त डॉक्टर ख़ालिद सूमरे शहीद जो शामिल कर। ॿई हथ बदल करे जो मुंहिंजे मुंहिंजे मुतालबे खे ॿई हथ बदल करे। नारे तकबीर जमीयत उलमा इस्लाम अल्लामा डॉक्टर खालिद महमूद सूमरो, नारे तकबीर। जंहिं डॉक्टर सजदे में सिर ॾिनो, मस्जिद में ॾिनो, तोखे पढ़ाइणो आहे न डॉक्टर पढ़ा। बच्चनि खे ख़बर पए त असांजा हीरा केरु। कुत्ते जो सबक़ पढ़ाए असांजा नस्ल थो ख़राब करे। कामरेटनि खे चवां थो त ॾमर ज़लील जो पीछो छॾियो, हिनखे हीरो करे पेश न कयो, न त असां रब जा पुजारी अहिड़ो कमु कंदासूं जो कंध खाइण जहिड़ा न रहंदा। सुञाणा थो तव्हांखे, मज़हब खां मथे आहे इंसान, मज़हब खां मथे आहे। पोइ तुंहिंजी नानी बादरीअ खे चवनि था न मज़हब खां मथे आहे इंसान, हुनखे चओ पंहिंजो नियाणियूं ॿीलनि खे परणायो। ख़बरदार असांजे सचे भेण जथो ई जथो मूंखे मिली वियो त बसि डस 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 डस। असांजे सचे रब खे थो ॻाल्हाए। सूरह यासीन में अलाह महिणो ॾिनो आहे। सूरह यासीन जो आख़िरी आयत हूंदो पढ़ां। रब छा थो चए? रब थो चए अवलम यरल इंसान अन्ना खलक़नाहु मिन नुत्फ़तिन फ़इज़ा हुव ख़सीमुम मुबीन। रब थो चए किन्ने कतरे मां पैदा मां कयो मां, झेड़ा बि मूंसां शुरू कया अथई। सूरह यासीन में थो अलाह चए रोज़ था यासीन पढ़ो पढ़ो, हथा सम्झो न था बेटा, ई तो चए पढ़ियो पर कढ़िया की नकी तोड़े पढ़न चीन, बिना हुब हबीब जे कुछ भी मिलदुन कीन, जंहिंजो अलाह ते यकीन से अण पढ़ियाई आलिम। हैदरी असां अली जो सामान असां वटि, अली कारी हो कुरान असां वटि, अली हाजी हो काबो असां वटि, अली निमाज़ी हो मस्जिद असां वटि, अली दीनदार हो दीन असां वटि, अली जो बचड़ो मुंहिंजो मौला हुसैन सजदे में शहीद थियो, मुंहिंजो कायद शहीद अल्लामा डॉक्टर खालिद शहीद थियो, सिर सजदे में आयो। नारे तकबीर जमीयत उलमा इस्लाम शहीद इस्लाम अल्लामा डॉक्टर खालिद महमूद सोमरो। नारे तकबीर। ये मुजाहिदन जी जमात हाणे कोन हटो भाउ राशिद जामशोरे में रोड ते वेही रहियो। हाणे मूंखे हिकिड़े SP घुरायो, वञा त भाउ राशिद जी क्लिप पियो ॾिसे, क्लिप रख मोबाइल रखी टेबल ते, मूंखे चई यार हे शींहं जो पुट बिना हिननि जा बि पघर कढी छॾिया अथई, हिन सां त MPA MNA बि न ॻाल्हाईंदा आहिनि। तॾहिं त मां चयोमांसि न वेड़ा पुट खालिद जा तूं विढ़ंदो रहो वेड़। भाउ राशिद एॾो सिंध जे मसइलनि ते ॻाल्हाए थो, ख़ुदा हाणे हिन ख़मीस जे राति फतेहपुर लाड़काणे जे भरिसां भाउ ऐं मुंहिंजो जलसो, मां बि उते पहुतुसि। आख़िरी बयान, ख़ुदा जो कसम ठट्टे में जेको वाक़ियो थियो आहे, 14 सालनि जी नियाणीअ खे क़बर मां कढी लाश सां हिकिड़े कुते ज़िना कई। ख़ुदा जो कसम भाउ राशिद जंहिं महिल इहो वाक़ियो बयानु कयो न, 10 मिंट रुनो, अखियुनि मां ॻोड़ा, पूरो मजमो रुनो, स्टेज रुनी, भाउ राशिद जे अखियुनि मां ॻोड़ा। चई मां काॾे वञा, मां कंहिंजी चौकीदारी कयां, सिंध जे नियाणियुनि लाइ रोए पियो। मां चयोमांसि वेड़ा पुट खालिद जा तूं विढ़ंदो रहो वेड़, माण्हुनि तोॾे मोकिलिया लखें सुर्ख सलाम, हर घड़ी हर गाम राशिद नारा तुंहिंजे नाम जा। नारे तकबीर जमीयत उलमा इस्लाम तबुलत करे भाउ राशिद महमूद सोमरो कायद सिंध अल्लामा राशिद महमूद सोमरो। नारे तकबीर। हेठि जड़ू न सिखिया। असांजे डाक साहब ते 5 दफ़ा कातलाना हमलो, जंहिं महीने में शहीद थियो 29 नवंबर 2014, हुनजे 21 नवंबर ते मूंसां गॾु नवाब साहब मुंहिंजो क़िबला 5 दफ़ा कातलाना हमलो थियो अथई। या राति जो सफ़र न कर या सिक्योरिटी वधा, मर्द कलंदर जो जवाब, शेर बबर जो जवाब, देवबंदन जे हीरे जो जवाब, जरनेल जमीयत जो जवाब, राशिद जे बाबे जो जवाब। चे असदुल्लाह खालिद खे जान प्यारी नाहे, खालिद खे मोहम्मद जो दीन प्यारो। तो गुंडा गन मशीननि सां ही ॾहे सर विढ़ंदई ॾंडनि, ये ॻाल्हि न सम्झाए ॿाराणी मथां अटके जमीयत वारा। मां सलाम थो कयां साईं अली अकबर अब्बासी साहब खे, साईं हारून खे, साईं ग़ुलामुल्लाह हाले जी, एॾो वॾो इज्तिमा। हैदरी असां आहियूं, तूं छा ते छितो थियो आहीं? जेको कुकड़ विढ़ाए, कुत्ता विढ़ाए, शराब पे, मेला कराए, नंढियूं नचाए, गदड़ा नचाए, भंगा पे, किन्ना कम करे, उहो हैदरी न आहे, हैदरी उहा जंहिंजे सीने में मोहम्मद जो कुरान आहे। हैदरी आहे त नमाज़ पढ़, कुरान पढ़। सामान असां वटि हैदरी तूं आहीं, हेॾो ज़ुल्म। मां काॾे वञा, मां कहिड़ी भित सां टक्कर हणां, मां कहिड़े बिजलीअ जे थंबे ते चढ़ां? साईं हारून चए थो जहिड़े ते वणई चढ़ो, लाइट आहे ई कान। बेटा ही थो चए गिदड़ चढ़ियो घोड़े ते, गिदड़ चढ़ियो अंधेर नगरी चरबट राजा, बोह महांगो अन्न सस्तो। बेटा ही थो चए गिदड़ चढ़ियो घोड़े ते, लूमड़ लोॾी बांह, कंहिंखे ॾियां दांह, अदालती सबूत थी विया। अॼु मां हिकिड़ो बाहूं थो ॿधां, मां तव्हांजो महिमान आहियां, दुआ खां सवाइ।